धर्मराज जी एक डोकरी धर्मराज जी री बात लेती, हांडी लेती, दो अक्का है धर्मराज जी रा नाम रा काढ़ती, दो पूर्ण रा कई भी पयो ढिंगलो, दो अन्नपूर्णा रा काढ़ती, हांडो भरती। जदी ये डंडो समय वियो, धर्मराज जी आया है, जदी कियो भाई मां भिक्षा मांगता लगा, तो अबे धर्मराज जी तो जा कोई नी है, धर्मराज जी तो जा कोई नी है। जदी लेन कियो, ओ डोकरी रे पेट में पाप आयो, ने तो यो कहानी केवा दे रो ने हुणवा दे रो है। आन मारे धर्मराज जी रो नेम है, मैं तो जाऊं। आ जो मने कियो है के हे जो ओ भाई, मने दो केले दे दीदो, जा कोई नी, डोकरी रे पेट में पाप आयो, वेन वे तो मारे हांडी मूं के पया काढ़ी लेगा, वो करी लेगा, मारे घर मूं कई ले लेगा। झट कियो ला पुन दो, तो डोकरी तो पुन रा पया वणी हांडी में भेरा करती, उण मूं काढ़वा लागी, उण मूं काढ़वा लागी। आ तो वी तो हांडी में जो कीड़ा मकोड़ा वे गया है। झट साधु महात्मा के, ओ साधु महात्मा, आप कुण हो? यो कई वे गयो मारे, मैं तो धर्म रा पया भेरा कर रख्या। के भाई, मूं धर्मराज जी हूँ, थारा पेट में पाप आयो, आ जो यो बस यो थारा पेट में पया रो अन्न धन देवा रो थने पाप आयो जो तो कोयला राख वे गई है, कीड़ा वे गया है। तणी लिए धर्म जतरो वे जतरो अन्नपूर्णा रो करनो, पेट में पाप नी लावणो। धर्मराज जी कियो है, जदी डोकरी पगा में पाप पड़ी गई, वे जतरो धर्म रो। बोलो धर्म राजा की जय। अधूरी कहानी वे तो पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्ण, राधे राधे।